अब आप जाणो, हारोड़ो मिनख वे उणने थोड़ो सारो वे तो, टेवो वे तो घणो ही वे। सेठ जी रो हाथ पकड़ एन वो आदमी आपरे घर लेन गयो। घर रे मों कुटिया ही और उण कुटिया रे मों ले जान बैठाया। घर रे मों जेड़ी सटाई ही, वा सटाई बिसावण ने दीनी। सेठ जी माथे बैठा अन सेठ जी रो यूं जीव रे मों नेसो होयो। एन मन रे मों लाख लाख दुआओं निकली और कहता तो क्यूं रेवे सेठ जी के, वाह रे वाह भाई, थारो भगवान भलो करे। भलो करे। और थे मने जको आसरो दियो। आसरो दियो। उण समय रे मों आदमी कह्यो, म्हारो तो आसरो कांई दियो, म्हारो तो कर्तव्य बणे हो और आप बहुत बड़ा दुखी हा, एन आपरो कोई सहारो नहीं हो, अन म्हारो फर्ज बणे कोई दुखिया रे रो सहायता करने री। अब वो गयो जको आपरी माँ ने कह्यो, माँ, बकरी रो दूध कठे, ला जको मेहमानों ने पिला दो। पिला दो। घर रे मों एक ही बकरी और उण बकरी रो दूध ऊनो परो कर, थोड़ी सी मों शक्कर मिला